13 वर्ष से आदिवासी बेटी रिमिका मुंडा छात्र के न्याय दिलाए कर मांग कर लागे क्रांति ब्लॉक में आदिवासी समुदाय कर ओर से शांतिपूर्ण पदयात्रा। जलपाईगुड़ी जिला कर क्रांति ब्लॉक में एगो 13 वर्षीय आदिवासी छात्र कर दर्दनाक घटना कर विरोध में आदिवासी समुदाय कर ओर से एगो विशाल शांतिपूर्ण पदयात्रा निकलाल गेलक। ई रैली में एक ही नारा गूंजोत रहे, "We want justice for Rimika Munda।" ई रैली क्रांति बाजार से शुरू हुई के क्रांति पुलिस फाड़ी तक समाप्त होलक। रैली में डुवर्स कर विभिन्न आदिवासी संगठन कर साथे क्रांति ब्लॉक कर चाय बगान कर आदिवासी समुदाय कर आदमी माने और छात्र छात्राएं लगभग 2000 से भी बगरा संख्या में ई रैली में आदमी माने शामिल हो रहा है। दरअसल बीते कल 18 जून 2025 के क्रांति ब्लॉक कर राजाडंगा पीएम हाई स्कूल कर 13 वर्षीय छात्र रिमिका मुंडा कर घर में संदिग्ध परिस्थिति में मृत्यु होलक। परिवार कर आरोप आहे कि स्कूल कर कुछ सीनियर छात्र मन कर द्वारा रिमिका मुंडा के स्कूल में लगातार रंग भेदभाव और मानसिक रूप से प्रताड़ित करुत रहे कह के ऐसे असहनीय बात मन के रिमिका मुंडा अपन आयु आबा के बताए रहे, लेकिन स्कूल प्रशासन तक शिकायत हुए से पहले ही उकर मृत्यु हो गया। इस घटना से पूरा डुवर्स क्षेत्र में शोक और क्रोध कर माहौल छाई जाइए है। मृतक छात्र कर परिवार और गांव कर आदमी मन इस घटना के लेके क्रांति पुलिस फाड़ी, बीडीओ कार्यालय और स्कूल प्रशासन के लिखित ज्ञापन सौंप लाए, लेकिन 5 दिन बीत चुकलक, इकर बाद भी प्रशासन कर ओर से कोनो भी ठोस कदम नहीं उठल गेलक। ओहेले आए सोमवार के एगो विशाल न्याय पद यात्रा निकलाए के क्रांति ब्लॉक में न्याय कर मांग करल गेलक। आदिवासी महिला नेत्री विनीता कुजू टेटे कहले कि अगर आरोपी मन कर खिलाफ में जल्द से जल्द कार्रवाई नहीं करल जाए तो ई घटना के लेके बहुत ही बड़का आंदोलन करल जाए। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सचिव बबलू माझी बताले कि इकर से पहले भी राजाडंगा पीएम हाई स्कूल में इस प्रकार कर घटना हुई चुकी है, लेकिन स्कूल प्रबंधक कर ओर से कोनो भी कार्रवाई नहीं करल गेलक। देखो पूरा रिपोर्ट। Justice, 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 justice। काला रंग के आधार पर हमारे आदिवासी बहनों को प्रताड़ित क्यों किया जाता है? प्रशासन को जवाब दो। जे मैया रेमिका मुंडा आज उकर साथ में जिस प्रकार का घटना होएला और वो अपने आप के सहन नहीं करे के साथ में उनके बचुआ में नहीं। आज हमें भी स्कूल पढ़ ली, आज हमें भी स्कूल में पढ़ के कॉलेज तक पुगली, लेकिन आज इस प्रकार की घटना पहली बार हमें सुने के लिए पार ली। और आज धोनी के भी हमें कहे के चाहिए कि इस तरह का जो घटना आज करिया हुई के सकिल हमी, लेकिन कहीं भी ई न के कि केहू करिया के के डोमिनेट करवाए, लेकिन उमन का सोच इतना गंदा है कि 10 साल की वो आदमी के कमेंट करेला, उमन के सोच के कमेंट करेल, अपन परिवार के कमेंट करेल, अपन जे शिक्षा का है उसे कर ऊपर कमेंट कर जे उनके सिखाते और जेकर लेके आज इस तरह का घटना घटला और उके कंप्लेंट देवे के लेकिन आज जानी और जेकर से हमें कड़ा शब्द में कहली कि आने वाला दिन में इस तरह का घटना कोई भी, चाहे राजागंज सिटी हो या क्रांति ब्लॉक हो या माल बाजार ब्लॉक हो या जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट हो, कहीं भी इस तरह का जो मेंटलिटी, इस तरह का सोच लेके जो भी छुआ मन का सोच चलेला से कि उनके पेरेंट्स के भी सोचे के चाहिए, उनके बुझाए के चाहिए।